तपती गर्मी में विराए झूलन जो मिठड़ो पानी तपती गर्मी में विराए। झूलन जो यो मिठड़ो पानी तपती गर्मी में विराईंदी माता रुक्मणी देवी उन्हनि जे आशीर्वाद सभई मिली करे छा चवंदासीं झूलन जो मिठड़ो पानी तपती गर्मी में विराए झूलन जो मिठड़ो पानी तपती गर्मी में विराए। परहित परमारथ पंथी जीवन जो लक्ष्य बनाए परहित परमारथ पंथी जीवन जो लक्ष्य बनाए। जोगी जो पंथ पहचान्यो पणजी गुण सदर ज्ञानी जोगी जो पंथ पहचान्यो पणजी सदर ज्ञानी। दुर्बल दुखियारन दाता माता रुक्मणी प्यारी दुर्बल दुखियारन दाता माता रुक्मणी प्यारी। अमर रहंदो तुझो नाम रे ओ अमर रहंदो तुझो नाम रे माता रुक्मणी देवी अमर रहंदो तुझो नाम माता रुक्मणी देवी अमर रहंदो तुझो नाम रे। पूजे दुनिया थी तुझे धाम के ओ पूजे दुनिया थी तुझे धाम के माता रुक्मणी देवी अमर रहंदो तुझो नाम रुक्मणी देवी अमर रहंदो तुझो नाम सत्यवादी माता अमर रहंदो तुझो नाम तेरी माता अमर रहंदो तुझो नाम। बोलो माता रुक्मणी देवी की भाई कड़ी जोरदार तारी असांजे प्यारे राजमाखी जा जन जे लाए अमारी जीवनी मथा जेको ही भजन ठायो दे न बुधी मां वरी वापस कराईंदो मां। क्या बात है। अचो दीदी परा परा बिठा ये सुनो तो लगे संतन में तवा पाण सोंदो। बोलो जैसल फकीर साहिब की जय बाबा वासुराम साहिब की जय प्यारे प्यारे असांजे साईं अशोकलाल साहिब की जय। संतन जी न्याणी मां त कुर्बान वना सची तो चवां पियो जेके जोत जगाए करे अॻियां वधाईंदा अचनि। सुनील भैया छा नज़ारा ॾिठा दे बाबा जैसल फ़कीर जे दर जा। अॼु बि असांजी भेण कीअं करे उन्हनि कार्यनि खे वधाए थी जीअं असांजो भाउ श्रीचंद चवंदा आहिनि देर पिया कम साईं ज़रूरु थींदा आहिनि। ऐं कार्य कहिड़ा थिया अॼु दरबार चमके थी। वाह बाबा जी वाह जय माता दी। अॼु दरबार मौजनि सां चमके थी पई। श्रीचंद जी तीअं असांजी भेण बि हे बचड़ो मुंहिंजो जेको गादी नशीन आहे असांजे बाबा वासुराम दरबार जन जो असांजे जैसल फ़कीर साहब जन जो मुंहिंजे प्यारे साईं अशोक लाल जो जेके चवंदा आहियूं आहे मामा साईं छो जो असांजे मामे सां मित्रता घणी सुठी। उन्हनि जा बचड़ा पाण पंहिंजे लेखे हमेशह वांगुरु आसीस करण अचनि था पिया। मां चाहींदुमि तव्हांजो स्वागत आहे। अचो मथो टेकियो संतन जो प्रसाद। हा त ही सुहिणो जेको भॼन लिखियो अथई न राजमाखी जा जे लाइ बि हिकिड़ियूं तारियूं। वाह वाह महिरबानी।